नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार में तीसरा चरण के शिक्षक नियुक्ति जल्द होई। एके लेके शिक्षा विभाग द्वारा तैयारी शुरू कर दिहल गईल बाटे। पहला चरण और दूसरा चरण में शिक्षकन की नियुक्ति के बाद सरकारी विद्यालय में 20-25 हजार शिक्षकन के पद खाली रह गईल। ऐसे में शिक्षा विभाग का आकलन बाटे। एके ध्यान में रखत हुए राज्य के प्रारंभिक माध्यमिक और उच्च माध्यमिक विद्यालयन के शिक्षक पद के वास्तविक रिक्ति के बारे में सभी जिला से 2 दिन के अंदर जानकारी मांगल गई और इस सूचना देवे में अनावश्यक रूप से देरी करे वाला जिला शिक्षा पदाधिकारी पर अनुशासनिक कार्रवाई जैले का हिदायत दिहल गई। माध्यमिक शिक्षा निदेशक कन्हैया प्रसाद श्रीवास्तव द्वारा मंगलवार के कक्षा 1 से 5 प्राथमिक, कक्षा 6 से 8 मध्य और 9 से 10 माध्यमिक और कक्षा 11 से 12 उच्च माध्यमिक तक के विद्यालयन में शिक्षकन के रिक्ति के बारे में शिक्षा विभाग के ईमेल आईडी पर सूचना देने का आदेश सभी जिला के दिहल गईल। ए बाबत उनके द्वारा सभी जिला शिक्षा अधिकारी के पत्र लिख के और कोनो विषय में कितना शिक्षक के पद खाली बा एक सूचना भेजल गई और फॉर्मेट में भर के देवे खातिर कहल गए। सगरी रिक्तियन के अइले के बाद शिक्षा विभाग के स्तर का समीक्षा कल जाई। वहीं एक बाद विभाग द्वारा विषयवार शिक्षकन के रिक्तियन के विरुद्ध नियुक्ति हेतु बिहार लोक सेवा आयोग के अधियाचना भेजल जाई और अधियाचना 10 फरवरी तक विभाग के स्तर से भेजले का तैयारी कल जा रहा बा। खैर ये जानकारी में इतना ही। बिहार से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर बिहार के साथ। धन्यवाद।